साईं मुंहिंजा सरवाण सिंधी जो ख़ूबसूरत नज़म। ईअं न थी सघियो कॾहिं असां रुसूं आहियूं, हू अची गिराठड़ियूं विझी चवे अखियुनि जो सोंहुं नथी सरे। ईअं न थी सघियो कॾहिं असां रुसूं आहियूं, हू अची गिराठड़ियूं विझी चवे अखियुनि जो सोंहुं नथी सरे। ईअं बि कोन थियो कॾहिं त सर्द राति में ठहियल चपनि ते चप रखी चवे जॾहिं बुब जे मथां थी चंड जी बती ॿरे अखियुनि जो सोंहुं नथी सरे। ईअं बि कोन थी सघियो त बारिशुनि जी रुत में खिवण थिए ऐं हूअ डिॼे हथनि में हथ ॾेई चवे नदी में का बि नींगरी लथे जो रोज़ थी तरे अखियुनि जो सोंहुं नथी सरे। ईअं बि कोन थियो हुयो त बर्फ़ पेचरा हुआ ऐं राति जे वॾे पहर अखियुनि ते हथ रखी वरी को भांकरे भरे चयो जॾहिं बि विल थी वसे जॾहिं बि राति थी ठरे अखियुनि जो सोंहुं नथी सरे, अखियुनि जो सोंहुं नथी सरे।